उठलाली लगौनी बाकी जिला जौनपुर वाला बेस्ट यूपी 62 झुमका बरेली बाजार के तबे जान लचकाई कमरिया चलेलू झटकत मार हाँ तो चली ना तबे तोहर भाव ना मिलत झुमका बरेली बाजार के तबे जान लचकाई कमरिया चलेलू झटकत मार के बालू सोने का जागरा जेकरा गेला कई गो जिला के उठलाली लगौनी बाकी जिला जौनपुर वाला बेस्ट आता लागी ना कई गो जिला के उठलाली लगौनी बाकी जिला जौनपुर वाला बेस्ट ई जिलावे हट के ह चल नहीं खास निको बाजार बड़ा पुरिया जमाना ये जमानी विकास अरे ढेर नहीं खबलो मिर्जापुर भात है सयोनी कुछ जो चल नहीं खास हो निको बाजार बड़ा पुरिया जमाना ये जमानी विकास ढेर मत बोलो नंदन के चोट में टेस्ट लागेला हाँ तो लागी ना कई गो जिला के उठलाली लगौनी बाकी जिला जौनपुर वाला कई गो जिला के उठलाली लगौनी बाकी जिला जौनपुर वाला बेस्ट अरे अभी तो बहुत लागी खाली देखत जा।